आचे कार्य करतानी आपणे मर जायेर छ। कारण भजन केरो तो येऊ यार आवडीरो। ओर गळो छे जाय बीजा काम भजन बोलावू। भगती भगती काई करे रे तो भगती तो मूळ पाया। हे वो भगती संत सबके मूळ अमर काया। दुडकी, दुडकी, दुडकी। ये रोही जा रे कर रे मन क्या। चांदा सूर्या जो तू वतनान ओर नाम अमर छ। भक्ती कीधी मार सामकी याडी, दत्तान घर बोलावच। कोरो भोजन मांगत जेता देवेरो ओप भाव छ। कारण जप लगाई मंदिरे माई पुटेलार सेवा भाया छ। आंग देखू तो दत्तात्रय महाराज छ, लार देखू तो सेवा भायार आशीर्वाद माते पर छ। जना याडी कोरो भजन काय कदी के लागो स्वामी, जेतालाल महाराजेन को, कोरो भजन काय मांगती के लाग, तार आशीर्वाद मन दे, मार दत्तात्रय आशीर्वाद रे, सेवा भायार आशीर्वाद रे के लागो। तो नगर भोजन करा तू, नगर भोजन। ताकत रे 6 मिनार लवारी दूध काढे रो माय। कोरो भोजन बणान, जेतालाल महाराजेन भोग लगायन लगाई। ऊ सामकी याडी। कारण भगती, भगती। सबरी बाईर देखो गुराव रामेन मोर खरावत। बाण लागो रे लक्ष्मणन वो वलीती बचावत। कुणसे वलीती बचावू दिली? राम आणि सबरी। विटे बोर रामेन घराई राम खादो। लक्ष्मणेन वो पिसळ आवगी। राम के लागो सीता याडी चलगी छ, राम वेंडो वेगो। ये वेंडी बाईर मुंडे बाईर के लागो बोर खारो छ। रामेन लक्ष्मणेन दिने, लक्ष्मण खादो कोनी। वो तो विकल्प तयार वेगो लक्ष्मणेर पेटेमा, कल्पना तयार वेगी, ये वेंडीर मुंडे मायर बोर काई खाऊ के लागो। राम वेंडो वेगो जना राम ओन कोतो, लक्ष्मण, आज बोर न खाईच के लागो। पण एक दन ये बोरेती, सबरी बाईर विटे बोरेती तू बचीस नी तो मर जाईस के लागो। कुण कोतो? राम प्रभु कोतो लक्ष्मणेन। जना मेघनाथेर बाण लागो। हा, इंद्रजितेर बाण लागो, इंद्रजितेर। लक्ष्मण जना धरणी पडगो, मूर्छित पडगो, मरेन आवगो। जना याडीर हाते मायर बाण मारतानी, सबरीर हाते मायर लक्ष्मण जगोन डोणा हेट पाड दिनो तो। शस्त्र मारतानी, जना वो डोणार जगो द्रोणागिरी पर्वत वेगो, अन वो वली नामेर वो बिजार, राम आणि सबरी खाते वो बिजार जगो, वली नामेर झाड वो। वो झाड तयार वेगो दुर्नागिरी पर्वते पर। दोनान काई काचा आपण? दुर्नाच काचा नी? जना वो दुर्नागिरी पर्वत ओतेज पडो छ। जना ओतेर राम हनुमान। जना बाण लागो तो लक्ष्मणेन, जना हनुमान वो दुर्नागिरी पर्वतच वटा लेगो। शाबास। उपरो कोनी रावण ऊपर दिवार लगा दिनो तो। ये औषध वळकाणी कोनी आई। जना हनुमान वो पर्वतच वटा लेगो दुर्नागिरी पर्वत। अन लक्ष्मणेन जको वो वली नामेर झाडेर रस परायते न लक्ष्मण बचो तर। तो आपण काई भुजांत एवढ्या। रे, गोपीचंद राधा रो। ए गोपीचंद राधा भगती कीधो, गुरु कीधो ज्ञानी धरेन। नवरात्रि कंठी काढो, माळ लागो रे गळेमा। मैनावंती केरी बेटाना, निगरो जलम वाया धरे। ओ भगत के। तेरो विचार। गोपीचंद राजा भक्ति कीधो, गुरु कीधो जालिंदरेन। वाह, वाह, वाह। नवरत्नेरी कंठी काढो, माळ नाको गळेमा। मैनावंती केरी बेटान, बेटा भक्ती शिवाय मार्ग छेनी। छेनी, छेनी। भक्ती बिना उद्धार आई कोणाचा? भक्तीसाठी पाहिजे निर्धार मनाचा. पाहिजे निर्धार मनाचा. ऐकावो भाव जीवाचा, जीवाचा. भक्ती बिना उद्धार नाही कोणाचा. कोणाचा, वा रे बाबा। संत कवडी कवडी वातच आहे। अच्छा, अनमोल छ। अनमोल तर तरी आपण भूलरे छा। हाव नी। आवडा राजवाडा छोडतानी गोपीचंद महाराज भक्ती करत योग्या। आपण काई छा? आपण कुण छा रे, आपण का न करणो भक्ती? हाव नी। खरं? हा। ए भक्ती कीधी रे मारी मीराबाई। सखुबाई रे पंढरी माये। सखुबाई रे सासरे माये, पंढरी न मर जावत। ए घटी मारी बाई, देवे रवो पठाया रे। हे जोडी। ओ भगत रे। ए हा, हा, हा। मीराबाई भक्ती कीधी, कीधी, बाप कीधी। जेर पर आयो। हाव। हा, सखुबाई सासरे माय पंढरपुरेन मरगी। हाव। वो सखुबाईन पांडुरंगी डोबा। हा। रुक्मिणा जीवते कीधे वो बोडीन जको, बोडी वेन नांदो रे भगवान, बोडी वेन सखुबाई घर। हाव रे। हा, हा। वेला छ भक्ते माय, साधू माय, संते माय, अच्छा, अच्छा। देवे माय। हाव। पण खरे भक्ते सारू वो बोडी बणगे। हाव, हाव। आपणे सारू बणिये क? कोनी बणे। खरंच? वाह। खरे संत मरण चलगे, आवरे गे पातीचा। हे खरे नायक अवतारे नायक, वसो ढेले नाचरो मोर। तेरो दशरथा करो विचार, कोरे रे वेगळ माया धरे। हे जोडी। खरे संत मरण चलगे, आवरे गे चपाती चोर। हा। धारेचा एक वतारेचा एक रे, जसो ढेलेम नाचरो मोर। वा, वा, वा। तेरो दशरथ करो विचार। हा। कोरेर वेगळ माया छ। जेर मजुरी जेन देज वाळो छ। जरूर। करतानी बोलता बोलता वेळ वेगी आपणेन। वा, वा।